राजधानी रायपुर म कमिश्नर प्रणाली लागू हावे संगवारी हो, और वैसे में जो है पुलिस वाले बाबू मन ह गली गली मोहल्ला म खुसर खुसर के बढ़िया जांच करत हवे, अपराधी मन ला धरत हवे। लेकिन अइसना में जो है राजधानी रायपुर के 700 साल पुराना कंकाली तरिया में जो है आज बिहनिया के 9:30 बजे एक झन युवक के शव मिले हवे। हाँ संगवारी हो, आप मन जो है देख सकत हावो कि एक झन युवक के शव जो है आज रायपुर के ये पुराना कंकाली तालाब में मिले हवे, जउन ह पुरानी बस्ती में स्थित हवे। इहाँ ले कुछ ही दूर आगू में अगर आप मन देखू त पुरानी बस्ती थाना हवे। पूरा प्रदेश में कमिश्नर प्रणाली लागू हवे, ऐसे में आप मन सोच सकत हो कि एक झन युवक के लाश जो यहाँ पर मिले हे। स्थानीय लोगन मन के कहना हवे कि ओकर सिर्फ मुड़ी बाल ह दिखत रहिस हवे, जेला देखे के बाद में ओमन ह बिकट घबरा गे, डर्रा गे कि "ए भैया, ये कैसे हे, ये कोन आ गे?" ऐसे करके, "भूत ऊत तो नहीं है?" ऐसे करके जो है ओमन ह एकदम डर्रा गे। अभी तत्काल जो है ओमन ह पुलिस वाले मन ला सूचना दिस हवे, तब पुलिस वाले बाबू मन ह यहाँ पर दौड़ दौड़ के आइस हवे, अउ तब जाके जो है वो शव ला बाहर निकाल के अब आगू के जांच करत हवे संगवारी हो। वो युवक के पहचान अभी नहीं हो सके हवे, काबर कि जो है ओकर पास में कुछ प्रकार के कोनो जानकारी नहीं मिलिस हवे। अउ संगे संग संगवारी, ओह सिर्फ और सिर्फ नीला कलर के एक ठन चेक शर्ट पहने रहिस हवे अउ ओकर मुड़ी बस दिखत रहिस हवे। स्थानीय लोगन मन बताइस हवे कि 3 से 4 दिन वो पुराना होही, काबर कि ओकर शरीर ह पूरा तरीके से गले जइसने हो गे रहिस हवे। ऐसे करके अगर स्थानीय लोगन मन के बात करन त ओकर मन के कहना हवे कि यहाँ पर पहली भी जो है ऐसे घटना हो चुके हवे अउ ये दूसरिया घटना हवे जिहाँ पर युवक के लाश मिले हवे। और दूर डहार अगर आप मन नजर घुमा के देखू संगवारी, तो वहाँ पर सेरा के शीशी रखाए हवे। हो सकथे कि कोनो भी जो है यहाँ पर असामाजिक तत्व के जमावड़ा लगातार बने रहित होही, काबर कि वहाँ पर सेरा के शीशी, बताओ, मन दारू पियत हवे, इही मेर शीशी ल फेंक के जात हवे। अब आप मन ऐसे में सोच सकथो कि ये 700 साल ऐतिहासिक पुराना तरिया हवे, जेकर मान्यता बहुत हवे। अब ऐसे में जो है एमन शराब पी पी के इही मेर शीशी ल फेंकत हवे, इही मेर सब नशा वशा करत हवे। अब ऐसे में युवक के लाश भी मिले हवे। फिलहाल ये पूरा मामला में जांच के विषय हवे। अब पुलिस आगे के जांच करत हवे। अब देखे वाले बात ये होही कि ये कोन हवे। अगर आप मन के घर में कोनो लापता होही संगवारी, तो आप मन अपन तत्काल थाना जाओ और पूछताछ करो भैया कि कहीं आपके घर के तो कोनो मनखे नहीं है इसमें करके। फिलहाल पूरा मामला में आपके का विचार है, तेला बताओ।